बंद परब्रह्म दो वाणी विमल अगाध। भक्त शिरोमणि भक्ति भगवत गति मापे लखी न जाय। श्री गुरुदेव दया करो तो दीजो भेद बताय। श्री गणपति की आज्ञा। हरिभक्त को जस। तो भला, तो प्रथम वंद श्री गुरु चरण, द्वितीय वंद सब साध, तृतीय वंद परब्रह्म दो वाणी विमल अगाध। भगति भगति भगवंत गति मापे लखी न जाय। श्री गुरुदेव दया करो तो दीजो भेद बताय। श्री गणपत की आज्ञा पाऊं, हरि भक्तन को मैं जस गाऊं। गुरु चरणा में शीश नमाऊं, सारद पे मैं सुमति पाऊं। गुरु गोविंद की आज्ञा पाऊं तो नरसी कथा जथामति गाऊं। लहर उठी बैराग की तो कर्म भये चकचूर। काम कामना सब मिटी तो मोह भागा सब दूर। दीनो द्रव्य लुटाय सब मास द्वादश माई। देश दिशांतर सब सुनी तो हुंडी चाले नाई। गहना कपड़ा वेच के भगतन दीन खवाई। थित विश्वासण और कसु सूझ हुती घर माई। निरियो धम निर्दंध है धरियो भगतन को भेख। दंभ रहित हरि हर भजे चतुराई नहीं लेश। निष्कामी निष्कपट है निजानंद पद ने। शिव पूजन प्रसन्न भय कहो मांग कछु ले। बोलो भगत वत्सल भगवान की जय हो। सतगुरु दयाल की जय हो। ए देराणी जेठाणी, सासू ननद और देराणी जेठाणी, सासू ननद और देराणी जेठाणी, सब मिल कर बैठी आय के, दांत कलम कागज मंगवाए, दांत कलम कागज मंगवाए। सा खीमजी, जूनागढ़ रे मांय एक नरसी नाम रा नागरवंशी ब्राह्मण भगत हता। जणों रे दीकरी रो नाम हतो नानी बाई। तो नानू बाई ने कठे परणाई थी? नगर अंजार। नरसी जी की दीकरी तो नानी बाई नाम। ब्याई श्री रंग के घरां, नगर अंजार शुभ ग्राम। जाकू सुता के लगन रो श्री रंग कियो उछाय। न्योता सकल बिरादरी, नागर कुल को भाव। माघ कृष्ण भृगु सप्तमी कंकु पत्री लिखाय। भाई बंद भेळा हुआ, जाजम दई बिछाय। प्रथम लिखी गणेश को पुनि जूनागढ़ जाणी। तां पीछे सब जात में अरु सब जाण पिछाणी। पंच लिखी बहु पत्रिका गवने निज निज धाम। देण लगे काशीद को ले ले सबको नाम। नरसी जी री पत्रिका विप्र कोकलिया साथ। जूनागढ़ थी बेग दे लेकर आजो साथ। तो नानू बाई है नगर अंजार में श्री रंग रे परणाई और नैनू बाई रे बेटी रो ब्याव रसियो। अणने वास्ते गनात भेळा वेन विचार कीधो कि आपरा वेवाई नरसी जी ने कंकु पत्री भेजी हो तो जरूर माहिरो लेन। तो सासू नणद देराणी जेठाणी और भाई बंद सब भेळा वे अन नरसी जी रे मामेरा री कंकु पत्री है जिको नगर अंजार में लखवा तैयार है। दांत कलम कागज मंगवाए, लेखक लियो बुलाए के। सासू नणद और देराणी जेठाणी सब मिलकर बैठी आए के। तो कतरो मामेरो लखियो है सा? 25.25 मण लिखी सुपारी, 25.25 मण रोरी। 25.25 मण लिखियो कलेवो और मेवण की बोरी। 1000 थान महमूदी लिख दो, साल दुसाला कापड़ा। ठट्ठा करे नरसी रा ब्याही, बख्तावर छे बापड़ा। 80,000 तो लिखियो मोहेरो, लिख दो करोड़ रुपया रोकड़ी। कागद में दोई भाटा, लिख दो ऊंट बोली डोकरी। भगत बछल प्रभु सारे सब काज। नैनी बाई रे मामेरा री ठाकुर जी ने लाज। ए सीताराम जी ने लाज, जय जय नारायण हरि। ऐसो मामेरो लखीन तैयार कीधो। नरसी जी री वेवाण बोली के भाई बे अखर मूं कऊं वे मांय परो। के वेवाई ने मालूम वे के अतरो मामेरो नी मळे तो एक भाटा तो बे उपाड़े। एड़ी कंकु पत्री लखे और तैयार कीधी। नैनू बाई हाथ जोड़ीने विचार करे कि म्हारे पिताजी ने यूं भाई लखो, बे शब्द मूं कऊं वे। नानी बाई बोली, थे तो लिखो ही इतो। म्हारे रे ससरे तो भाबा आईजो ही मती। माहेरो तो सासू जी ने मोहेरा री ख्यात। मोहेरो जुड़े तो लेकर आईजो भली भात। पिताजी नरसी भगत में मालूम वे कि म्हारी सासू जी ने मामेरा री घणी खात है, जो पिताजी आप बड़ा धूमधाम थी मामेरो भली भात लेन। इतरो तो संदेशो कह दीज्यो थे जोशी। माहेरा बिना तो होसी थारी हांसी। ए मामेरा वाळा जोशी, तू जाय कागद लेन जर म्हारे पिताजी ने केजे कि अतरो मामेरो लेन आवो, जर तो पधारजो, नहींतर हांसी करावा मती। आगे तो किरवाई और सोकाई किया, दोवड़ तेवड़ दान म्हाने डायजा दिया। माहेरा री वेळा आई वगत करूर, आवणो होवे तो खर्ची लाजियो भरपूर। पिताजी आगे तो ब्याव बड़ा धूमधाम थी कीधो, पण मामेरो है जो भरपूर लेने। सूरत की बरात आसी बारोटी तो देसी, माहेरो भरस्यो तो भात थारो ही लेसी। नेग जोग ने सुड़ो सूंदड़ी घोड़ सड़ी ने सड़सी, इतरो तो किरियावर थाने करणो ही पड़ियो। भगत बछल प्रभु सारे सब काज रे। नैनू बाई रे माहेरा री ठाकुर जी ने। घर को ब्राह्मण गोकलियो श्री रंग लियो बुलाई। पहली दीनी पर पत्रिका यूं कागद लेने जाय। तो सा गांव रे मांय गोकलो जी ब्राह्मण रहता था। कंकु पत्री ले अन ब्राह्मण ने हाथ में दे दी है। और तो वरी नरसी जी रा बेवाई है, कोई ब्राह्मण ने कहे के जा जोशी, आ कंकु पत्री म्हारा हगा ने जाई ने दे दियो। ए घर को ब्राह्मण गोकलियो, शरीर रंग लियो बुलाय, पहली दीनी पत्रिका यो कागद ले जाय। आ घर को ब्राह्मण गोकलियो, शरीर रंग लियो बुलाय, कंकु पत्री ले पांडिया जूनागढ़ जाय। ए म्हारा रसिकां ने जोशी राम राम केजो, म्हारा रसिकां ने जोशी राम राम केजो। एक बेटी आणा मेहता नरसी रे कर देजो। एक बेटी आणा मेहता नरसी रे कर देजो। नरसी बोले तारे राम। अरे सा खीमजी बा, घर को ब्राह्मण गोकल है, वणने कंकु पत्री देन रवाने। घर को ब्राह्मण गोकलियो, शरीर रंग लियो बुलाय। कंकु पत्री ले पांडिया जूनागढ़ में जाय। म्हारा रे सगा ने जोशी राम राम केजो। अन एक तो दिवाड़ो मेहता नरसी के घर। ए जोशी, म्हारे सगा ने राम राम केजे और एक बे दियाड़ो मेहता नरसी रे घर। हमें कंकु पत्री ले ब्राह्मण रवाने हुओ। खर्ची तो लेकर ब्राह्मण विदा जू हुओ, जिण दिन तो डोकरियो बैठ बजारे ही लियो। ब्राह्मण है पग तो बूढ़ो है, कंकु पत्री लेन रवाने हुओ है। आखो दाड़ो तो बाजार में इस ब्राह्मण ने परो। दूजे दिन तो हाल्यो ब्राह्मण कर कर मन में रोष। बागा ताही पहुंचियो, अब किणने दीजे दोष। बीजे दिन ब्राह्मण रोष करीने हालियो है। नेठ सा बगीचो हुदी, बगीचो हुदी पहुंचियो। ब्राह्मण है, बगीचे आवीने मन में विचार, अहो प्राणिया, मैं बूढ़ो हूँ और कदी है जको अंजार। आ बगीचो अच्छो है, अठे सुंदर शीतल मंद सुगंध तीन प्रकार री हवा हाले और थोड़ो आराम करो। एड़ो विचार करीन ब्राह्मण है और थाको जो बगीचा रे मांय परो हूतो। बूढ़लो ब्राह्मण थाको हूतो खूंटी ताण। आकाशा सूं आयो श्री ठाकुर को विमान। ऐसा बूढ़ा ब्राह्मण ऊपर कियो उपकार। छिन में पहुंचायो जूनागढ़ के बाजार। ब्राह्मण ऊंघाणो, ईश्वर प्रभु विचार कीधो के वो ब्राह्मण है। अठे ऊंघ परी कीधे तो दुनिया रे मांय ठा कोई कड़ी पड़े है कि भगत भगवान रो काम नहीं करता है। करता है। अण वास्ते ईश्वर के मने जाणो ही से। पड़े, पड़े। तो खीम जी, ठाकुर जी रो विमान आयो है, ब्राह्मण ने विमान में परो हुआड़े, अन घड़ी पलक रे मांय है जको नगर अंजार जूनागढ़ परो। ब्राह्मण तो ही सा ऊंघ करे, हवार पड़ियो जागो, भड़ाक आंख्यां खुली और ब्राह्मण अचंभे पड़ी हुई है। हां सा। बस्ती तो देख पांड्यो अचंभे रियो, कौन सी नगरी में मूं तो आय रे गियो। ब्राह्मण के मूं कई नगरी में आई। पूछे अठी तो इनके भाई, कई गांव है? जर कियो के महाराज, वो तो जूनागढ़। ब्राह्मण कहे, ओहो भाई, जूनागढ़ में तो म्हारे जाणो ही। म्हाने तो बता दो मेहता नरसी को द्वार। सारी रे बस्ती रा थे तो कीजो उपकार। उपकार। बस्ती ने हाथ जोड़ीन ब्राह्मण कहे के म्हारे नरसी रे घरे जाणो है। जो मने नरसी जी रो घर परो बताओ। लोगे कियो के आमा सामा ओवरा ने तिलक मांडिया। अरे। सूरज सामी पोळ में ता नरसी री पांडिया। पांडिया है। देख भाया, आमा हामा ओलड़ा है। अरे, अरे। और तिलक कीधोड़ा भाई। कीधोड़ा भाई। और वणी ओलड़ा रे माथे जय सीताराम लिखियोड़ो भाई। लिखियोड़ो है। सूरज हामी पोळ है। अरे, अरे। वो मेहता नरसी रो द्वार है। ए यो। अब पंडित जी है, केड़ा सा रवाने वे ही और पोळे रे मांय धसिया ही, पोळे में पग देते ही संत बैठा था, हो जाए नरसी भगत रा होळे ओदा सेला। अन कोई पगों रो खड़बड़ाट वाजे न साधु खुश होगा, जरूर कोई आज संगत रो कहवा। ए पांडिया तो जाए पोळे मायने धसिया, पांडिया जी तो जाए पोळे मायने धसिया। बैठोड़ा साधुड़ा है बड़े हसिया, बैठोड़ा साधुड़ा है बड़े हसिया। मानदास और ध्यानदास के मन में पांड्यो भायो, मानदास और ध्यानदास के मन में पांड्यो भायो। ज्ञानदास जी बोल्या या कोई नोतो देवण आयो। ज्ञानदास जी बोल्या या कोई नोतो देवण आयो। आखड़ गया जोशी जी, आलू जी की पोतने, साधुड़ा जाणे मोडियो करे से डंडोत। भगत बचले प्रभु सारे सब ताई। नैनू बाई रे माहेरा ठाकुर जी मिला। सीताराम जी ने लाज ले नारायण हरि। बोलो भगत वत्सल भगवान। पांडिया जी जाई पोळ में धसिया, धसिया। बैठोड़ा साधुड़ा हड़बड़ ही हसिया। हसिया। मानदास अर ध्यानदास के मन में पांडियो भायो। भायो। ज्ञानदास जी बोलिया, ओ तो न्योतो देवण आयो। आयो। मानदास अन ध्यानदास खुश हुआ। हरी, हरी। ज्ञानदास जी एक हता होळे ओदा रे मांय भगत वे के, ए भाई, हरी, हरी। आज कोई सत्संग रो न्योतो देवा। आया। जोशी जी कियो रे के कठे मने अठे मेलियो। मेलियो। मैं तो कियो नरसी जी सरी रंग जी रा वेवाई कोई करोड़पति वे। वे। और मने कोई दान दक्षिणा मळी। मळी। अन ए तो है जको हैंग भगत। हाँ सा, अरे। तो जोशी जी आखड़ गया। अरे, अरे। आखड़ गया जोशी जी, आलूज गई पोत। पोत। साधुड़ा जाणे के पंडो करे से डंडोत। जोशी जी आखड़ गया। अरे, अरे। और पड़िया वणो साधु रो शरणों में। शरणों में। साधु जाणियो के भाई नमस्कार करे। अरे। पाछो फिरकर नरसी बोल्यो, क्यां ने साडो भार? भार। कंकु पत्री ल्याओ, हूँ छूं नगर अंजार। अंजार। बूढ़लो ब्राह्मण बोलियो, कंकु पत्री ल्यो। ल्यो। लो सा के आपरे कंकु पत्री आई है। आई है। और आप पड़ो परी। अरे, अरे। और मने रसोई करवाने आटो दियो जिको मूं भोजन करीन पछे रवाने। रसोई कराला, माने आटो सीधो दो। दियो। देवो ने और पछे है जिको आप मने जवाब दियो। दियो। नरसी जी कंकु पत्री है, अरे। हाथों में पकड़े। अरे। और बैठा है और पछे ब्राह्मण ने कहवा लगे। ए महाराज, थे अठे मोरे पाए काम होगो? मांगो। मैं तो मैं ही भगत हाँ। हाँ। हाँ, तो कोई कैसा? हर देवा ने लेवा ने यो श्री राम जी रो नाम। देवा ने लेवा ने यो श्री राम जी रो नाम। तुलसी माला राखो सेवा शालग राम रे, सेवा शालग राम। रसोई ने लेवा बाबा राम जी रो नाम। तुलसी री दल सेवा सावे रो करता। मारा तो रसोवड़ा वो ही करे, वो ही करे। ओटी माला ले बैठिया भजन करो। ओटी माला ले बैठा भजन करो। भगत बचन प्रभु सारे सब काम। मेरी भाई माहेरा सीताराम जी लाल जय नारायण हरि। अरे सा खीमजी बा, नरसी। नरसी जी भगत कहे के महाराज, देवा ने लेवा ने जोशी राम जी को नाम। नाम। तुलसी री माला राखां सेवा सालगराम। राम। रसोई ने लेवा बामण राम जी को नाम। नाम। तुलसी दल सेवा तने साले रोकड़ दाम। दाम। भाले ब्राह्मण। हरी हरी। अठे लेवा देवा ने कोई नहीं, तुलसी रा पान है। तुलसी रो पान है और हरि री सेवा है। और अठे कोई रसोई न कोई बीजी। बीजी है। म्हारे तो रसोई को भगवान करे। करे। म्हाका तो रसोवड़ा वो ही करे। करे। मोटी माला लेला बैठा भजन करां। करां। ब्राह्मण ने होश पड़ियो। पड़ियो है। ओ प्राणिया, दक्षिणा तो मळणी वे तो मळी, पण भूखे ही मारिया। मारिया। महाराज हरी हरी। चिंता करीन बैठा है सोना माना। हरी हरी। और नरसी जी कंकु पत्री लेन बैठा बैठा पोथी पढ़वा लगायो। कंकु पत्री बाच नरसी मगन तो भया। अरे, अरे। अरे थे तो म्हारा 4200 का याद रे किया। राखिया। कंकु पत्री वासी नरसी जी मगन भया। हरी, हरी। वारे गनातवा याद तो जरूर किदा, यो बहुत खुश हुआ है। अब नरसी जी री लुगाई मोड़े बोली है। हरी हरी। घर में सूं बोली मेहता नरसी जी की नार। नार। कंकु पत्री झोलण ने मोड़िया क्यों हुओ त्यार? त्यार। नरसी जी री लुगाई कहे के हे नरसी भगत। हरी हरी। आ मोमेरा री कंकु पत्री थे हाथ में क्यों पकड़ी? पकड़ी। थारे तो घर में नहीं है एक पायली जवार। जवार। अन मायरो भरण ने मोड़िया क्यों होयो त्यार? त्यार। बटे कोई भरियो नो, कंकु पत्री पासी भेजो परी। भेजो। टाबरिया गरलावे रोवे मांगण ने रोटी। रोटी। और घरला टाबर भूखे मरे, तू कीकण है जो मामेरो लेन जाई। तो नरसी जी रे लुगाई महाराज ने कहे, पंडित जी ने। हरी हरी। के महाराज थे अठे करड़ा आया, कठा थी आया फरता फरता? ए टाबरिया गरलावे बामण जीमण मांगे रोटी। टाबरिया गरलावे बामण जीमण मांगे रोटी। गाम रे आटा सूं बामण कर दीना खोटी। गाम रे आटा सूं बामण कर दीना खोटी, कर दीना खोटी। बोली रे जा चुप किए जा घर की तू नार। थाने म्हारे मायरा रे काई लागे भार। साधुड़ा री टेल करसो चालो म्हारी लार। मायरो भरेलो म्हारो सिरजनहार। भगत बचले प्रेम सारे सब काज। नैनी बाई रे मायरा रे ठाकुर जी ने लाज। सीताराम जी ने लाज, जय जय नारायण हरि। हरे सा बोलो भगत और भगवान की। तो भला तो नरसी जी री लुगाई कहे है नरसी जी ने के हे मोड़िया, तू मामेरो भरण ने क्यों तैयार हुओ? और ब्राह्मण ने लड़वा लागे। टाबरिया गरलावे बामण जीमण मांगे रोटी। गांव रे आटा सूं बामण कर दीना खोटी। ए महाराज, गांव में आटो मांगो तो म्हारे पति बणो नहीं थे खोटी। नरसी जी लुगाई ने कहे के बोली रे जा चुप की तू घर की नार। थाने म्हारे मायरा रो काई लागे भार। थारे कोई भार नहीं है। थारे कोई भार नहीं है। साधुड़ा की टहल करजो चालो म्हारी लार। मायरो भरेलो म्हारो सिरजणहार। मायरो तो भगवान आपे भरे है, थारे चिंता नहीं करनी। भगत बचल प्रभु सारे सब काज। नैनू बाई रे मायरा रे ठाकुर जी ने लाज। सीताराम जी ने लाज, जय जय नारायण हरि। सुण हाक्यो बाक्यो रयो मन में करे विचार। शरीर रंग कीनी मसकरी मोकलियो इण द्वार। ब्राह्मण मन में होश करे कि शरीर रंग जी मने मसकरी कीधी जको अण द्वार कियो। मोकलियो कुरलाय कर पड़ियो धरणी सुर जाय। मुख पूछे सैलाय कर, नरसी कंठ लगाय। मैं भूखालो भूखा मरूं, ते नहीं दीनो चून। शरीर अंग कीनी मस्करी, जलियो जात मम खून। नरसी जी तूंबो दियो, आटो लावूं मांग। ईंधण लाजो आवता, म्हारे नहीं लूण अरु सांग। तुलसी पत्र धर कर चंदन को लेप। चलियो देन श्री कृष्ण को, विप्र मान मन छेप। पंच द्वारिका पीपली तो शरीर अंग पत्रिका जाई। नरसी पाछा फिरिया जदुपत लई उठाई। महाराज ने कियो के महाराज लियो तूंबो और गांव में भीख मांगीन आवां रा तो ही भूखा भगावां। और पसे आटो लावीन हाथे रसोई जीमीन घरे परा। महाराज चिंता में पड़िया के कठे मेलिया मने शरीर अंग जी। महाराज ने कियो, आटो मांगवा जावा रो। और कंकु पत्री लेन नरसी भगत है जो द्वारकानाथ री पूजा सामग्री हती, वठे जाइन वो कंकु पत्री धके। तो जदुपति भगवान भक्त री कंकु पत्री प्रभु उठावीन पढ़ी है। सगा रा कागद आया छे जी सांवल साय। मेहता नरसी री दोयती जन्मी नगर अंजार। मेहता नरसी री दोयती जन्मी नगर अंजार बिहाय। हम पे तो कुछ दिखत नहीं, जाणूं थां में मोटो साथ। मेहता नरसी री करुणा सुणो, आकाशवाणी सुणाई। नागरिया कांई सोच करो, हरि भगतन है सहाय। भगवान कंकु पत्री जदुपति पढ़ीन आकाशवाणी कीधी कि हे नरसी, तू चिंता मत करे, जदुपति भगवान तेरे साथ है और थारो मोहेरो मैं पूरो करूं। बाणी सुण परसण भयो, मन में धीरज धार। नानी बाई रो माहेरो तो भरसी सिरजणहार। नरसी जी खुश हुआ कि म्हारी बेटी नानू रो मामेरो तो भगवान आपे भरी। महाराज ने तो दान दक्षिणा देन विदा कीधा है। और नरसी जी मन में विचार कीधो कि भाई भंड कुटुंब कबीला ने पूछी होत तो ठीक बात है। तो नरसी भगत है, भाई बंद भेळा करीन कोई घर की बात विचारे, मामेरा री बात खोले तो कोई देव सभा। ए नानी बाई रे माहेरा रो जस तोलियो, नानी बाई रे माहेरा रो जस तोलियो। माहेरे सालो तो मीरा गाडो दियो, गाडो दियो। नानी बाई रे माहेरा रो जस तोलियो, नानी बाई रे माहेरा रो जस तोलियो। गाड़ी तो हुती नरसी देता तो खरी, बेड़ा वाका टूट गया वो पछवाड़े पड़ी। भगत बचन प्रभु सारे सरताज, नैनी बाई रे मायरा री ठाकुर जी की लाज। सीताराम जी ने लाज दे दे, नारायण हरि। अरे सा। भाई बंद सब भेळा कीधा, नरसी जाजम ढारी। मतो ऊभा कर नरसी जी जब घर की बात विसारी। के बीरा मायरो भरवा जाणो है, जो नैनू बाई रे मामेरा रो जस लेणो है। आज वैत वैत कापड़ो हैंग जणा दियो तो बाई रो मामेरो पूरो। भाई बंद के देख नरसी, म्हाकी कोनी नरसी एक जिगर की पूंछ। भाइयों रे भरोसे थे मोड़ाई लीनी। भाइयों के भरोसे थे तो मोड़ाई लीनी मोस। वे हैंग नटिया, कोई भाई हुंकारो दे करे। तो पांय पाड़ोसी बैठा था। हरी हरी। पाड़ोसियों ने नरसी कियो के भाई काम नी करी तो पाड़ोसी परमेश्वर जोड़े वे तो ए तो जरूर करी। नानी बाई रे माहेरा रो जस तो लियो। मायरे चालो तो बीरा एक गाडो तो दियो। दियो। पाड़ोसी ने कियो के भाई बंद तो सब नटिया है परा। हरी हरी। और तू पाड़ोसी है जो बीरा एक मने गाडो तो दियो। पाड़ोसी है नटियो। हरी हरी। गाड़ी तो होता नरसी देता तो खरा। खरा। पैड़ा वांका टूट गया छे पसवाड़े पड़िया। पड़िया है। ए नरसी, गाड़ी हती दियो पण उसका पैड़ा सब टूट गया। टूट गया है। पाड़ोसी उठ बोलिया, पैड़ा हता तो खरा। खरा। फूट गया वांकी फाटगी ने टूट गया अड़ा। अड़ा। कि पूठियां तो फाट गई है। हरी हरी। और अड़ा उसका टूट गया है। हरी हरी। और वो पिसवाड़े पड़िया है। पड़िया है, एक ही पड़िया है। नरसी के कठी नी जर के बाड़ा में। बाड़ा में। नरसी भगत बाड़ा में जाइन वेणे सुणे ने भेळा किया। करे। वेणे सुणे नरसी भेळा तो किया। करिया। गाडली तो मिल गई हमें बैल मांगणा रिया। रिया। नरसी के गाड़ी तो मिल गई, अब बळद मिल आवा तो ठीक लागो तो। फिर पाड़ोसी ने पूछियो। हरी हरी। नानी बाई रे मायरा रो बीरा जस तो लियो। लियो। गाडलो तो मिल गयो, अबे बैल तो मने दियो। दियो। तो पाड़ोसी कहे के हे बीरा नरसी भगत, हरी हरी। बैलिया तो होता मैं नरसी देता तो खरा। खरा। नाथा वांरी काट दी ने गोरवे पड़िया। पड़िया है। देखे बेटो लाए। नाथा तो काट दी और वे गोरवे पड़िया है। पड़िया है। नरसी भगत गोदरे आया है। हरी हरी। आखिरी आया जब तो वे बळद है जिको वण ठिकाणे अंतिम सांस में पड़िया। पड़िया है। तो नरसी भगत कोई के बळदों ने तो कोई देव सभा। उठो म्हारा बैलिया थे भजो राम राम। उठो म्हारा बैलिया थे भजो राम राम। नैन बाई रे मायरा रो करणो पड़सी काम। नैन बाई रे मायरा रो करणो पड़सी काम। नैन बाई रो मायरो परो रे भर। नैन बाई रो मायरो परो रे भर। कोई 4-10 दिन पाछे की करो। कोई 10-10 मास पाछे की करो। नैन बाई रे मायरा रो सार कीजियो काम। काका मरवा का दिन नहीं है मेरा आज। मूसड़ा पकड़ नरसी खड़ा तो किया। मूसड़ा पकड़ नरसी खड़ा तो किया। टूटा भागा रे सिंगड़ा सु पकड़ लिया। टूटा भागा सिंगड़ा सु पकड़ लिया। टूटी मिलगी गाडोली ने मोना मिलिया जंत। बैलिया रा मुखड़ा माए डाढ ने कोई दंत। भगत बचन प्रभु सारे सब नैन बाई रे मायरा रे सीताराम जी ने लाल जय जय नारायण हरि। हाँ सा खीमजी। हाँ सा। नरसी भगत है। हरी हरी। आखिरी आविन बळदों ने केवा लगायो। उठो भाई बैलिया थे भजो राम राम। राम। नानी बाई रे मायरा रो सार दीजियो काम। काम। नानी बाई रे मामेरा रो कारज तो करो। करो। 2-4-10 दिन पाछे ही मरो। मरो। चार दाड़ा काम करो। हरी हरी। फिर बाद में बैलियों ने कियो थे भले ही परा। मर्जी हो भले। नानी बाई रे मायरा रो सार दीजियो काज। आज। थाका मरवा रा दिन नहीं है बीरा आज। आज। अजे थोने मरवा ने घणा दिन थाके। थाके रिया है। जो बैलिया थे खड़ा भी। वियो। अतरू के नरसी भगत पूंछड़ा ती पकड़े न बळदा ने खड़ा किया। कर लिया। पूंछड़ा पकड़ नरसी खड़ा रे किया। करिया। टूटा भागा सिंगड़ा सु पकड़ लिया। लिया। टूटी मिलगी गाडोली ने बोदा मिलिया जंत। जंत। बैलिया रा मुखड़ा में कोई डाढ ने कोई दंत। दंत, कोई दो दंत, कोई डाढ है। हाँ सा। नरसी जी करे से अब भाया ने दुआर। दुआर। मायरो चालण ने बीरा हो जाओ तैयार। तैयार। बळद न गाडलो लायो है भागो टूटो। हरी, हरी। घरे लावे ने तैयार कीधो। भाइयों ने कियो के हमें भाया, हमें गाड़ी लाई, बळद लाया, हमें तो तैयार। भाई बोलिया के म्हारे तो घर मांई नरसी घणो है काम। सूरिया सामी ले जा, थारे भजे राम राम। राम राम। भगतों रे हाथे भगत फावे, म्हे कोनी फावां। तो नरसी फेर कहे के मामन नानी बाई रे माहेरा रो जस तो लियो। लियो। संग नी चालो तो मने कापड़ो तो दियो। दियो। संग नी आवो तो कापड़ो तो जरूर दियो। दियो। फेर भाई बोलिया के नरसी, म्हाकी कोनी से नरसी 1 टका की पूछ। पूछ। भायां रे भरोसे थे मोडाई लीनी मूछ। मूछ। म्हारी तो 1 टका री पूछ है कोई नी। है नी। भगत बच्छल प्रभु सारे सब काज। काज। नैनी बाई रे मायरा री ठाकुर जी ने लाज। लाज। सुण नरसी चुपचाप है तो सुमरे श्री जगन्नाथ। सावळ देसी कापड़ा म्हारे गिरधर साले साथ। साथ हमारे सिर धणी परमेश्वर परिवार। साधु माई अरु बाप हेर वीरा सूरिया म्हारे लाल। इष्ट भरोसो अति दृढ़ निहकामी निकलंग। सुख सारण प्रभु आसरे तो नरसी सदा निशंग। नरसी भाइयों री बातों ने कोन मोड़ियो और मन में विचार कर चुपचाप बैठा और ईश्वर ने याद की। सुण नरसी चुपचाप है सुमरे श्री जगन्नाथ। सावळ देसी कापड़ा म्हारे गिरधर चाले साथ। भगवान सिवा मेरा कोई सहाय। अब नरसी जी री नारी है, वो मन में होच करे कि म्हारो पति क्यों है जिको वो मोमेरू भरवा तैयार हुआ बगर जिगर। नरसी की नारी कहे सखियन को समझाए। समझाए। स्वामी जी समझे नहीं मोड्यो बुरी बुलाए। बुलाए। नरसी जी की नारी कहे के जेड़े ही मोडिया न जेड़े ही अणोरा गुरु महाराज म्हारा पति नरसी भगत। ए केड़ो मामेरो भरीन केड़ो की जस लेन। मेहता जी, नरसी जी कहे के हे प्रिय, तू चिंता मत कर, भगवान अपणो मामेरो आप ही भरी। नरसी जी मोडियो ने कहे के जल्दी भाई रोटी बीजी जीमो। जीमो। और तैयार भी हो, हमें मामेरे ले जाणो है। तो मेहता जी है, मोडियो ने घेरे घेरे ने भेळा करे है और नरसी जी रे बुआ ने के हाँ तो रसोई बणा। तो केड़ा नरसी जी रे बू रसोई बणावे है। एक मोडिया ने जीमवानो कहे बटे स्यार भेळा ही सावे। ए मेहता जी तो मोडिया ने घेर घेर लावे। एक ने बुलावे, एक ने बुलावे मोडिया, दोई स्यार आवे। चूल्हा कूटे ठंडी रोटी रहन नहीं पावे। साल भर म्हारो बेटा मोडिया ने भूखा मर। उठ सवारे मोडिया सांभळवा ने जावे। एक दोई मोडिया दुनिया में जावे। मोड़ मोड़ आवे मोडिया ने लांबी रात छोड़ी। म्हारा बेटा मोडिया ने दर्शन छोड़ी। म्हारा बेटा मोडिया ने दर्शन छोड़ी। ये भगत सारे सारे गाए। नारायण हरि। अरे सा जीवो नाम जीवता रो देव समान, हुंकारा वाळा जीवता रो ने हारती ही घणावर जीवता रो। मेहता जी मोडिया ने घेर घेर लावे। लावे। एक ने बुलावे मोडिया, दोई स्यार आवे। आवे। चूल्हा पासे ठंडी रोटी रहण नहीं पावे। पावे। के होगरो उतार ले नरसी जी रे बू तैयार करे। के ओदा हाथ में आपाणी लिए। आपाणी लिए। नरसी जी रे वो कहे ने के ए ओदा कठे पाने पड़िया। पड़िया है। सांझ भर भर पीछूं मैं तो कूंडा भर भर पोऊं। जाय पीटां मोडिया ने भूखे मरती रोऊं। उठ सवारे मोडिया सांपड़वा ने जावे। जावे। एक दोई मोडिया डूब क्यों नी जावे। जावे। नरसी जी रे लुगाई कहे है के हवाड़ा झीलवा जाए तळाव में, जरा एक आधू को ओसो वे तो ठीक वे। हाँ सा। मोड मोडावे मोडिया ने, लांबी राखे चोटी। म्हारा पीटां मोडिया री गर्दन घणी मोटी। मोटी। बे कवां रे मांय तो आगो होगरू मोडिया गटे परो। अजे होगरू एक तवा में जोग तो एक निपटे परो। नावे ने धोवा ने आ तो लोंबा काढे टीका। टीका। जाय पीटां मोडिया रा दर्शन लागे नीका। नीका। खावा ने तो खीर खीचड़ी, बैठवा ने पाट। पाट। जाय पीटां मोडिया रा दूणा दूणा ठाट। ठाट। नरसी जी तो माहिरा री सूझ तो करे, करे। पर मोटा मोटा तुम्बा लेने गाड़ी में धरे। धरे, धरे। हाँ सा, नरसी जी रे वो तो मोडिया री बळण करे। करे। और नरसी जी है जिको मामेरा रो हौज करे। करे। तो केड़ो हौज करे के मोटा मोटा तुम्बा लेन गाड़ी में भरे। छोटी मोटी तुम्बड़ियां री गिणती तो नहीं। नहीं। बड़ा बड़ा तुम्बा लीधा वेवाणिया के ताई। ताई। एक एक तो लीनी से नरसी कपड़ा हंदी पोट। पोट। हाथ पांच तो टोपी लीधी, बाकी री लंगोट। लंगोट। वेवाण जी के माळा लीनी से विशेष, सवा सेर सेर को मणियो एक एक। एक। सारा रे बीचे की परिवार मदन गोपाल, गोपाल। एवड़ चोवड़ मेली नरसी मिरदंग ताल। ताल। ऐसो है जिको मामेरा रो हंज जमायो है। जमायो है। कोई माळा न तूबा न ऐसा जमावे न वण टकाणे बराबर गाडलो है जिको भरियो है। भरियो है। नरसी जी रे लुगाई के, हरी हरी, के भला वदो नी। हाँ। नाना काली थन ठा नी। नहीं है। गनायतों ने कोई ठा पड़े के म्हारो वेवाई मामेरो लेन आयो। आयो है। सवा मण गोपीसंद खड़ियो भरियो। भरियो। या तो ठाकुर जी को सिंहासन धरियो। धरियो। हवा मण गोपीसंद ले। ले। अन खड़ियो भरे। भरे। अन वोई मेलियो गाडा रे मायो, मायो। तो नरसी जी री लुगाई नरसी जी ने कहे, कहे। मती करो मेहता जी थे इतरो तो फेल। फेल। अन कुण थोरी करेला थारा अण आंधलो री टेल। टेल। थे जाओ तो हो मामेरे पति देव, हरी, हरी। पण अण आंधलो री टेल कुण करेला? करेला। नरसी जी रे लुगाई कहे। हरी, हरी। तो नरसी जी पोते बोलिया के देख नारी, नारी। बोली रे सानी रे घर की तू नार, नार। टेल तो करेलो म्हारो सिरजणहार। आगे हाली सांवलियो। हरी सा। और म्हे जायां लारो लार। लार। सिण में पोसां जी ठाकुर नगर अंजार। अंजार। और राणी ने कियो के थूं ई हाथे आव री। हरी सा। जको साधुड़ा री टेल करजे न सात दाड़ा भेळा रही अन अच्छा अच्छा भोजन करैया। करैया। अब नरसी रे घरे तो मनखों री भीड़ लागी के केड़ीक मामेरो नरसी मौलवी होए। मौलवी होए। गाम घेर भेळी हुई सकल में करत मिल शोर। नरसी निर्धन जान के कुटुंब करत सब रोळ। रोळ। कोई हाका करे, अरे, अरे। कोई मस्करी करे, करे। कोई मजाक करे, करे। और नरसी जी री वोटे हंसी करवा लागा। लागा ये लागा। भाई बंद कुटुंब कबीला हैंग नरसी री हंसी करे। करे। अब नरसी पण मामेरो भरेन तैयार हुआ है। अरे, अरे। और थोड़े औदों ने ले, ले। और गाडो जोतरे कणी भांत रो मामेरो रवाने वे तो कांई देव सभा। हंस पड़े। देखो मेहता नरसी जी तो माहेरो ले जावे। लेण देण में कसु न सूझे, गैबी गोता खावे। लेण देण कसु न सूझे, गैबी गोता खावे। नरसी जी बैठा महल में नैणिया सुरता। लारे हाले सूरिया। भाई बंद सब भेळा वेगा। अरे। एक कसुम्बो आवे। आवे। लेण देण कछु नी सावे, तो गैबी गोथा खावे। आवे, आवे। नरसी जी तो ऊपर बैठा बैलिया चमकावे। चमकावे। लारे सूर्या सामी है तो हाको हाक मचावे। मचावे। एक ने उठावे बैल, दूसरो पड़ जावे। जावे। देखो मेहता नरसी जी यो मोहे रोले जावे, जावे। एक बळद उठावे के बीजो पड़े। पड़े। बीजा ने उठावे के गाडा रो पेड़ो नेरे। नेरे। और तूंबड़ा है जिको लेणे लागवा लागियो, लागी। इणी भांत रो नरसी जी रो मायरो रवाने हुए। गांव रा लोग सब हांसी करवा लाग्यो। यूं करता करता है, हरी, हरी। भगवान री बात राखणी है। हरी, हरी। कोई थोड़ा दूर गया है, 10-15 कोस दूर गया, दन परो आथमियो। आथमियो। पठ पूड़ी पड़ भाजरा, बैल्या पड़े नड़ा। सांझ पड़ी सूझे नहीं, आखड़ पड़े अड़ाक। पड़ पूठी पड़ फांसड़ा, बैल्या पड़े दड़ा। सांझ पड़ी सूझे नहीं, आखड़ पड़े अड़ा। अंधारो पड़ियो सा और गाडो पण बिखर गयो। और पूठी रा है जिको पूठला पाटियां वही पड़िया, पाड़ले फारका पड़िया, तूंबड़े रडिया, अन मार्ग पण देखाय करे। नरसी कह्यो कि भाई अब तो रात पड़ गई, आज को विश्राम तो हिमाड़ा में ही करो और सुबह पासा रवाने। अब बठे धूणी लगाई है। लगाई है। और बठे भगत है जिको हरि रो भजन करवा लगायो, लगा। हाथ में राग केंदारो लेन भक्त नरसी ईश्वर ने याद कीधा। अरे। तो भगवान त्रिलोकीनाथ है। हरि, हरि। भक्तों रे वास्ते हरि, हरि। खाती रो वेश लेन ईश्वर रवाने हुआ। हाथ में बसोलो ने कांधे छे करोत। हरि। आण तो करी से या तो भगतों ने डंडोत। भगवान है। हरि, हरि। आविन बण ठिकाणे नरसी भगत ने डंडोत कीधी। नरसी भगत एकदम सेतिया। होळे ओदो ने हाको कीधो, उठो, उठो, सोर आयो। ओदो ने ठा नी के भगवान आया। तो किसनो खाती? के भगत मैं सोर नहीं हूं, मैं तो एक खाती हूं। और मुई आगे गांव जाई रियो तो दन परो आथमियो और थोरे भजन मंडली हुणी जिको मुई इटे विश्राम करूं और सत्संग होंभळूं। नरसी जी हाथ जोड़िया, जर तो आप सा के खाती रो काम जाणता भाई हो। जर के हां सा, घणो ही जाणो। आप नरसी जी आराम करो। करो। और मूं आपरी गाड़ी परी सुधारूं। सुधारो। जाय के गाड़ी के हरजी लगायो से हाथ। हाथ। हीरा हंदी फूली जड़ दी, सोना हंदा पात। पात। रूपा की पीजणियां जड़ दी, रेशम हंदा जंत। जंत। बैलिया का मुंडा मायने दूधिया है दंत। दंत। उधर दंत आवा लगा है। गाड़ी तो सुधारता लागी नी एक घड़ी। घड़ी। नरसी जी की गाड़ी देखो रत्ना से जड़ी। जड़ी ओ जड़ी। एक घड़ी पलक में भगवान है नरसी जी री गाड़ी रत्ना से जड़ी तैयार कीधी। होळे ओदा ने भगवान ने मांय बेराया। नरसी भगत ने मांय बेराया। और केड़ी भगवान गाड़ी खड़े नरसी री। अन एक पलक में ऊंगे में रा ऊंगे में हेंगो ने कोई नगर अंजार पहुंचवे तो कोई दीप सभा। हीरा हंदी फूली जड़दी, सोना हंदा जंत। जंत। बैलिया का मुंडा मांय दूधिया सा दंत। दंत। दो आवे लागे। आ सा दूधिया दंत न सुंदर बैलिया बणाया है। हरी सा। गाड़ी तो सुधारता लागी नी एक घड़ी। घड़ी। नरसी जी की गाड़ी देखो रत्ना से जड़ी। जड़ी, जड़ी। हाकण लागो सांवरियो ने किया ललकारा। हरी सा। बाजणी सी बैल होगी, सिमकण हो गया न्यारा। न्यारा। ऐसा भगता ऊपर ठाकुर किया उपकार। उपकार। सीन में पहुंचाया नरसी नगर अंजार। अंजार। भगवान है नगर अंजार रे गुंदरे सूरज उगता पहला है जको पहुंच भी आया। पहुंचा है। और ईश्वर तो वठा ती जाता रिया। रिया। और नरसी जी री गाड़ी तो हती जेड़ी री जेड़ी वही परी। बाबा। होना री गाड़ी तो कठीने गी। वे बैलिया हता, वे दूध रा दंत रा, वे ही कठीने गया। गया। जको ही हती का वही भागी टूटी गाड़ी तैयार। वही है, वही है। सूरज कह रे उगण पहुंचा नगर अंजारी। अंजार। हाट बाट सब उघड़िया तो खुलिया सकल बाजार। बाजार। हवार पड़ियो वण टेम रा है। हरी, हरी। सकल बाजार हाट बाट सब उघड़िया, जण टेम रा नरसी जी वठे जाइन तैयार हुआ। जागा होळी होदा। हरी, हरी। को बासी कहियो गांव में नरसी भगत के अब तो आ गया के नगर अंजार। अंजार। बोलो कृष्ण भगवान की जय हो, जय। सतगुरु दयाल की जय। जब तो सुबह री टाइम में गोकलियो ब्राह्मण लोटो लेन वन में जावा जातो तो वणी री नजर नरसी जी रे माथे पड़ी। पड़ी है। ओ प्राणिया अणी गनाती तो घणा भूखी मारिया। मारिया। लट पासो वळीन जाइन श्री रंग जी ने है जिको बधाई दीदी। दीदी। बधाई सा बधाई, आपरे गनात मोहेरो लेन। जद तो गनात है होमेलिया आया है। आया। के केड़िक मोमेरो लाई। लायो है। मोमेरो बाळे जद तो वण ठिकाणे तड़ा तोबड़ा नजरे। श्री रंग कियो रे, ओ तो गनात मारी होमो हंसी करावे। करावे। जो अणेन तो वठे जलसा में लेन जाणो कोई। नहीं हो, नहीं। नरसी जी ने कियो के गनात, हाँ। आपरे आज जो दुकान है भागी टूटी, अणमें हाट दियो। दियो। अने हाट रे मांय है, हाँ। जो आप डेरा दे दियो, अने आपरे सत्संग बीजा रो ठीक। निर्धनी नरसी निर्धन जाण के डेरा दिया कुठोर। चीचड़ माकड़ अति घणा तो जुब्बा खावे तोड़। नहीं जाजम ना गूदड़ा तो नहीं मासा के वाण। सूरदास अब ठंडे मरे नहीं कोई जाण पिसाण। खेमजी बा, हियाळा री मौसम है और निर्धन गरीब देखे नरसी भगत रे कुठोर डेरा परा। ने जाजम ने गोदड़ा ने मोसा रे वाण। ए होळे ओदा ठाडे मरे ने कोई जाण पिसाण। पिसाण, कोई पिसाण नहीं है हमारी। होळे ओदा नरसी जी रा पग दाबे, गुरु महाराज मैं तो ठाडे मरां। मरां। नरसी जी के कोई भाळो हाट हड़ियोड़ो है। हाँ। पाड़ो हाट का पाटिया धुनी दियो लगाय। लगाय। हरिजस गावो सूरिया मरदंग ताल बजाय। अब सा वठे हाट विखोरी धुनी लगाई है। लगाई है। और राग केदारो गावन भजनों री ठोर उड़वा लागी, लागी। अठीने नैनू बाई है, आपरे पिताजी ने वधावा हारू पोती तैयार है। इत समाज सखियन मिली संग सरी रंग की नार। आई ढोल बजाय के तो नानी बाई की लार। कनक थाल कर में लियो अक्षत दीप सहेत। दूध कलश ने तो दुर्ब कंकुम गंध जु लेत। नरसी जी को अर्च के अरु संतन को पूज। राम राम करके मिले कुलश परस्पर बूझ। नैनू बाई है पिताजी ने नमस्कार कीधा। कीधा। और होळी ओदो रे तिलक करवा तैयार हुआ है वधावा हारू। हारू। तो नरसी जी नैनू बाई ने कोई के के बेटा, वो थोड़ो कोकू लेन क्यों आई है? मोरे तो हवा हेर लावणो तो। हैं? तो नैनू बाई रा हाऊ न देराणी न जेठाणी न हसवा ढूके के एड़ो गिनात कठा थी आई। ए नैनू बाई तू तो आई थोड़ो जंतु रे। मारा साधुड़ा रे गोपी सजना लाल विश्वास। ए नैनू बाई तू तो आई थोड़ो जंतु रे। ए नैनू बाई तू तो आई थोड़ो जंतु रे। अरे नैनू बाई, तू आई थोड़ो कंकु लेर। साधुड़ा रे गोपी संदन लागे सवा सेर। तू तो जल को कलसियो लाई, कर कर मन में प्यार। एक एक साधु पीवे तुम्बा स्यार स्यार। जो नैनू अतरे है जिको कोई वे ये। अब एड़ी बात हुणे नगर अंजार री सब नारियां हंसवा लागी। लागी, लागी। हंसी नार अंजार की सुण नरसी के बहन। उल्टा मांगे कापड़ा ओ लायो मायरो देण। हंसी नार अंजार की सुण नरसी के बहन। उल्टा मांगे कापड़ा आयो मायरो देण। अंजार री नारी हंसी के तो हम कोकू न कपड़ा न हलेरा मांगे। ओ केड़ो एक मामेरो। बोलो कृष्ण भगवान की। हंसा नगर अंजार में नरसी भगत री हंसी करवा लगायो। नीच निवाजन करण की तोई पड़ी है बाण। एक बिरामण तार दे तो नरसी निर्धन जाण। मोय भरोसो बापजी जगतारण जगदीश। नैनी बाई रे मायरे प्रभु आजो विश्वावीस। तन मन की जाणत सबे, मो पे टको न दाम। लक्ष्मी सहित पधारजो प्रभु सकल सुधारण काम। गद गद वाणी रुदन कर नरसी करुणा कीन। चौंक उठे हरि नींद में प्रभु भक्त आधीन। अब नरसी करुणा करे है कि प्रभु सब नंगार री स्त्रियां और पुरुष सब हंसे है। और आ मारो मोमेरो आप सवा पार पड़े कोई। तो कोई भगवान ने प्रार्थना नरसी करे है। और कोई हरिद्वार का प्रेम होता जागे तो कोई देव सभा। हूता जाग्या हरि। राधा रुक्मण हरि ने खमा खमा करे, मोतियों रा थाल भरने आरती करे। प्रभु काऊं बंदगी में भूल पड़ी, कासी निंद्रा में हूता क्यों जागा हरि। प्रभु आप कासी निंद्रा में क्यों जागा? तो प्रभु कहे के देख राधा रुक्मणी, म्हारा भगत ने राणी भीड़ पड़ी, माहेरो ले जाणो म्हारे अब की घड़ी। जो म्हारे भगत रो मावेरे जाणो है, और वणने भीड़ पड़ी जो वणरी करुणा हुणे मूं बैठो हूँ। राधा रुक्मणी हरि ने हाथ जोड़े। राधा तो रुक्मण हरि ने जोड़े दोनों हाथ। माहेरे ले जावो प्रभु म्हाने लेजो साथ। संजोड़े भरोला थे तो सुणजो रणछोड़। भगतों रे मामेरा रो आवे घणो कोड। प्रभु म्हे ही हाथे वेयां तो ठीक लागे ये, और म्हाने भगतों रो मामेरा रो कोड घणो लागे। प्रभु कहे के देख रुक्मणी, नरसी जी रा सगा तो आपणा सगा, अन बूडली वेवाण के लागणो पड़सी पगां। जो थे हो इस देवी, और शायद वटे पगे नी लागो, नरसी जी री वेवाण रे पगे लागणो पड़े। थे तो यूं जाणोला राणी पति हमारा श्याम, नानी बाई रा सासू आगे करणो पड़सी काम। नानी बाई रे नहीं से जन्म की माय, उण सो तो मिलणो पड़सी हिवड़े कंठ लगाय। नानी बाई ने आवेली जन्मा मन में चीत, नरसी जी री बाळकी रा आपां ही माई। नानी बाई ने पोता री माँ याद आवे, क्योंकि जलम री माँ नानी बाई रे नी है, वो मरेगी है, नो घरे है, वो तो हावकी। अन्ने वास्ते जो वन्ने तो मावितर ऑफिस। देराणी जेठाणियां ने जीकारा दीज्यो, नानी बाई रा नणदल सूं डरता रीज्यो। भगत बछल प्रभु सारे सब काज, नैनी बाई रे मायरा री ठाकुर जी ने। परिकर सहित पधारवा त्यार हया रणछोड़। सोज लई सब सोध के तो कर कर मन में कोड़। प्रभु है मामेरो हमें तैयार करवा रे वास्ते वोटे हमें तैयारी करे रिया है। हरि जी है, खोलिया हरि जी कुबेर भंडार, काढ़िया तो सेला बापता। काढ़िया हरि जी जरिया हंदा थान, रेशम किरमसी और कापड़ा। कापड़ा। लीना प्रभु जी मेड़िया हंदा वेश, बायों ने शरीर रंग सुंदड़ी। सुंदड़ी। काढ़िया हरि जी थिरमा बनात, मिसरू काढ़िया पालसा। भगवान ने तरह तरह रा वन टकाणे मामेरा रे मांय कपड़ा बीजा ले, अन हरि वोठा ती रथ हाकवा तैयार हुआ है। रथ रे मांय सब मामेरा रो हमान परो भरे, अन ईश्वर तैयार हुआ है। कत कोई अचरज मानजो संतां राम सहाय। सुख सारण कर बंदगी अब ही प्रगटे आय। सुख सारण कहे कि कोई मन में असरज नहीं मानणो कि मामेरो काटा भरियो वे के नहीं भरियो वे। पण जरूर तन मन से हरि को भजता है तो ईश्वर उसका काम करता है। तो प्रभु है जूनागढ़ रे मारगा तो चाल्या श्री रणछोड़। खड़िया उतावळा बेलिया मारे माहेरा री कोड़। मारग लियो अंजार को तो सरिपथ रथ ललकार। ठीक दोपेरो माहेरो तो भरणो नगर अंजार। अरे सा तो खीमजी बा, राधा रुक्मणी रथ में विराजियोड़ी है और प्रभु भक्तों रे वास्ते कतरा उतावळा दौड़े है तो कोई देव सभा। और राधा रुक्मणी भगवान ने कहे के प्रभु थोड़ो रथ हळवे हाको। ए थोड़ा, थोड़ा। ऐसो रथ घड़े। घड़े। तो राधा रुक्मणी प्रभु ने कहे है कि बापजी अतरी उतावळ कांई करो? करो। रथड़ो धीमे हाको म्हारा नंद कुमार। कुमार। रथ थारो कड़के वाला, हियो म्हारो धड़के। धड़के। तूटे म्हारे हिवड़ा रो हार, धीमण रथ हाको म्हारा कृष्ण मुरार। मुरार। ऐसा हाकां तो हरि म्हे आस्यां पाळी। पाळी। आस्यां थारे रथड़े री लार। लार। पाळी पाळी चालां सांवरा, मंगल गासां पहुंचां तुरत अंजार। अंजार। प्रभु एड़ो हाकी तो म्हे रथ में नी बियां। म्हे उतरिया, म्हे तो गीत गावती, मंगल गाती आपे हेले न। सुण राणी राधा रुक्मणी अरज करे सुण श्याम। थोड़ा धीमा हाकता रे थारे कांई लागेलो दाम। हे प्रभु, थोड़ो रथ हाकता कांई दाम लागे है। सुण राधा सुण रुक्मणी तो नरसी करे विलाप। विलाप। अवसर पर पूगां नहीं तो लागे भगत सराप। सराप। आज मने भगत को श्राप लग जाए। लग जाए। अणे वास्ते मूं रथ ने हाक रो। हाको। तो प्रभु फेर कांई कहे कि आवणो वे तो आवो, पण मूं रथ तो धीमे नहीं हाको। ऐसा सुख भर सूता राधे, मोड़ा रथ जूता। छिन छिन होती है वार। भगत हमारा गया छे अकेला, साथे साधां री बेगार। भगत हमारा राधा छे निर्वाणी, बिलखे बिणरी कुंवार। औरां रा मोहेरा राधे काकण पूंग्या, अपणे भई से वार। बात तो कहता हरजी नगर पहुंच्या, कर भगतों की सार। अर धीमण नहीं हाकूं रे राधा रुक्मण नार। हाँ, और रथ है हाकूं ज्यूं हाकवा दे राणी। क्योंकि बीजो रे हेंगो रा मामेरा आया रा, एक ऑफिस लारे। तो घड़ी पलक रे मांई भगवान है जो नगर अंजार में आवे तैयार है। नगर अंजार के गोरवे हरि लीनो रथड़ो थाम। पिणियारिया ने पूछियो तो किस्यो नगर को नाम। नगर को नाम कियो है? भगवान एक पणियारी पाणी भरती थी सरोवर, बठे आवे ने पूछ्यो कि नगर को कयो नाम? नाम है। पिणियारी बाई अक कहे यो से नगर अंजार। थे किण रे आया पावणा भाई, जास्यो किण रे द्वार। पणियारी पूछेगा, आप कन्ना मेहमान हो? श्री रंग रा हां पावणा नरसी जी री लार। म्हारे करो मेह ऊपर, म्हाने बतावो द्वार। श्री रंग जी रा पावणा हां और नरसी जी रा सेठ हां, वणो रे लारे आया हां और मेहर करीन म्हाने वणो नरसी भगत रो डेरो कटे जो बताओ। तो पणियारी कहे के टूटी टपरी सामली नरसी जी रा ठाम, मंडप ऊभा सोहेटे श्री रंग जी को धाम। टूटी टपरी है और वटे नरसी जी रो ठिकाणो है और जो है सोहेटे मोटा मोटा मंडप है, वो श्री रंग जी रो घर है। अब नरसी भगत है, आसा के नरसी भगत रो ऐलान है, अणी ऐलान आप है जो पधारो। अब तालाब रे माथे है जिको भगवान पणियारियों ने पूछता इस्ता। अन जतरेक तो है जिको बण ठिकाणे नैनू बाई फरता फरता बटे बेड़लो लेन पोते ही पाणी भरवा आया। अजामिल गज गीध के आयो बंदी बेज, माय बिहूणी कारणे कठे लगाई जेज। नैनू बाई भगवान ने प्रार्थना करे कि हे प्रभु, अजामिल गज नाम हाथी, गिद्ध जटायु, अणोरी वास्ते प्रभु आयो तो म्हारे कारणे कठे डेर लगाई। भगवान है। हरी हरी। रथ पे आया है नानूबाई, रथ ले अने भगवान तळाव री पाळे आया तो नानूबाई हाथ जोड़ीने पूछ्यो, आप कठड़ा रा हरदार हो और कणरा पुत्र हो और कांई आपरो नाम है? नाम है। के बाई, मैं मथुरा रा हरदार हां। हरी हरी। वसुदेव जी रा पुत्र हां और कृष्ण म्हारो नाम है। उमंगी बाई उमंगी है, सुण रिद्ध सिद्ध की बात। बात। जल भरती थी छाण के, अणछाण्यो ले जात। जात। नानी बाई खुश हुई। हरी हरी। हदेई तो छाणे ने भरती और वण दन है जिको वगर छाणिये जल भरियो है। भरियो है। वगर छाणियो जल भरे। भरे। और लेन रवाने। हुयो। आज म्हारो भाग जागो और म्हारो वीर है जो घरे आयो है। हमारा बाबूजी। म्हारे पिताजी हदेई कहता के थारे कृष्ण भगवान वीर है, सांवला सा वीर है, थारो मायरो भरी, आज के वीर है। आयो है। और आवते इस बाई जी है और सासू जी ने बधाई दीदी है। सासू जी धीरज धरो, आयो सांवल साय। नरसी भरसी मायरो, देस्यूं नैण दिखाय। हाउजी, थे इतरा दिन कहता था के थारो बाप कोई मामेरो भरे, पण म्हारो एक भाई आयो द्वारको थी, जो देखो मामेरो कण भांत रो। नैनू बाई रे सासू कहे के हमें देखी थारे मामेरा कठे है। तू बाबे। अब जतरे कन है, वे हाऊ यू बात करती थी। भगवान तो गोमे रे गळे आया ने वो रथ ही कठी नहीं गायब हुओ। राधा रुक्मणी कठी नहीं मेली और भगवान वाणियो हुआ और मरो रे पूठे एक पोटली बोदी और वण ठिकाणे सेठ बणीन तैयार है। आवते श्री रंग जी रे दरवाजे केड़ो हेलो मारे भगवान के दरवाजो खोलो। हरीशा खीमजी। हेलो मारूं सेठ जी, थे दरवाजा तो खोलो। खोलो थारी गांठड़ी ने कापड़ा तो तोलो। गनात ने हेलो मारियो कि श्री रंग जी आपरी पोळ खोलो। तो दाड़ नारणियो देवर आगळ खोली है और प्रभु मांय आया है। 1.25 हाथ रो कापड़ो ने रुपिया 1000, साबूता थान जाको अंत ने अपार। 1.25 हाथ रा कापड़ा रा 1000 रुपया। तो नारणियो देवर के एड़ा है सेठ कठ। तो ही नारणिया देवर ने ठा नी के भाई म्हारा गनात रे बारे भगवान आया। तो नारायण देवर मस्करी कीधी के एतरा मूंगा कापड़ा तो नरसी मेहता लेवे। लेवे। जणरे पाए रोकड़ी ने थोकड़ी गणे गणे ने देवे। देवे, देवे। कठे उतरिया नरसी जी, मने डेरा तो बताओ। बताओ। मिलवा हंदी खांत मने तुरत मिलाओ। मिलाओ। तो नरसी जी रे वो भागी टूटी हाटड़ी परी बताई है। बताई है। भगवान वठे जाए। जाए। नरसी भगत रे जगह गांठड़ी परी मेली है। मेली। नरसी भगत भगवान ने नमस्कार कीधा के प्रभु पधारिया? जर के हाँ। हाँ। नरसी भगत ने ले होळे औंधा है नरसी भगत रा सेला। हेंगों ने लेन भगवान जाजम ढाळियोड़ी है शरीर अंगणे आंगणे बठे मोमेरू भरवा तैयार है। भगवान बोलिया के लावो गिनाता कंकु पत्री। लावो। और कतरू मोमेरू मांय लखियोड़ो है जिको कहता जाओ जो म्हूं परो। परो। पहली पत्री पूर जूनागढ़ आई जिको। बाबा। दूजे हाथ हजूर भरणे लाग्यो माहेरो। माहेरो। भगवान ने पहला हाथ में तो पत्रिका लीधी है। लीधी। और बीजा हाथ में मोमेरो भरणो शुरू। तो कणे भांत रो माहेरो प्रभु भरे है। ए आजा रे पणसारा, अरे हुरतिया रे वीर, आजा रे पणसारा, हुरतिया रे वीर, थारा तो ले जाए दोए होना हंडा। प्रभु माहेरो भरे है। एक हाथ में कंकु पत्री वाचता जाए पकड़े न, बीजा हाथ थी मामेरो देता जाए। आजा रे फलारा तू हुरतिया रे वीर, थारा तो ले जा दोई होना हंदा तीर। गाम रे मांय एक भील तो चौकी देवा वाळो, वणने मांय बे होना रा तीर लखिया था। भगवान कियो ले भाई, ये थारे होना रा तीर। जितरा वो चाले विनायक हंदा चाक, इतरा तो रुपया गिण गिण लीना 1.25 लाख। जितरा गाम रे मांय कुम्हारों रा साक हालता था, तो एक उगा कुम्हार ने 1.25 लाख रुपयो वो प्रभु है वोटे भरियो है। पारस पीपली रा जतरा है पान, अतरा तो दीदा हरी जरी हंदा थान। पीपला रा पान में अतरा जरी रा थान भगवान वटे ढग परो ढग सड़ायो। बामणी ओडो वाणिया ओडो ओढ़ लियो होनार। तेली ने तंबोली ओडो ओढ़ लियो लुहार। घासी मोसी दर्जी ओडो लखारा ने सऊ। गहणा रे समेत दोनों पाड़ेसियों री बहू। माली ओडो कोली ओडो ओढ़ लियो अहीर। मालवे जातोड़ी मऊ ओढ़ लियो सहीर।